जमीती कांदुची ना ए घुमेर गुड़ समस्त दौड़ी आसी बाटे भी पिला चोर बिली करी तोर जेते कोन अछि सब चुटी के बे कोना चुटी चुटी आज जटा हिची मु ए जटा आज्ञा ए माने समस्त एक जुठी लेनी हेलड़ी हमको मारिबा पाई चक्ररत्न करू नथिबे तो करू नथबे कोन करी सारी थेबे अरे सुन गोटी गोटी करी मारिबी केमिति यार माध्यम रे ओ समस्त को मारिबी हेले केमिति मारिबे अरे सुन आज्ञा एटा होछि चिंगुडी एटा को गंथिबी आ बड़ बड़ सेउला जाक टाणी हेले ए जिंस ए पाके अछि बोली से माने केमिति जानिबे मार सळा को ये कांधीले जानिबे तांको छुआटा कोठी अछि तो मार मोरू मार सळा को मार छोड़ दे दे ए मुझे हाथ जोड़ छोड़ दे दे छोड़ कांच छोड़ दे दे बाबा ए मुझे हाथ जोड़ छोड़ दे दे हे छोड़ दे दे कोची छोड़ दे दे कोची अरे छोड़ दे कोची अबे छोड़ बाजू दे छोटो आज्ञा मैं तो खेलो साला चिंगुडी का नगुन थोड़ो सेउला गोड़ा को केमिति दाढ़ी है आसीले ए छोटाड़ो अरे छोड़ दे कोची अरे अरे छोड़ कौन पर दे तू बहुत दूर से छोड़ दे अंठावे छोड़ दे तो भाई कोची अंठावे मैं छोड़ दे कोची तो मारी की फसो बे बेसी फुटाणी करना अनैलो सेटा हेउची रिमोट आउ तमे होउच टीवी बेसी जदी फुटाणी करबो सोलार बैटरी खोली के स्विच ऑफ कर दिया जिवो सेति की बेले नाम नउ थबो गुण गाउ थबो जटा आज्ञा ए सळा सबरा हाथ रे कोड धरि छी कोन धरिची हमको मारिबा पाई किसी गारंटी नहीं आज्ञा देखाबे देखा कोड धरि छु देखा तो जिंस देखाबे आज्ञा ता झियोटा चापी आइ जाछि देखु नंती ए ठीक है हटाउन हां देखा तो जिंस देखा ए सबरो देखा तो जिंस देखा तो जिंस देखा मोता देख ना तो जिंस देखा न उठे दे देखाबे उठे उठे हां देशा भूत मुंडा सब जानु छ म सब जानु छ म सला किए गोटे मो पछपटर कथाबार्ता कलानी आज्ञा ए मानो को देह कोन चिकणिया हेछि अरे जंगल रे रहउ छंती बराह घुसुरी मारी खाउ छंती एमिति देहटा सला चिकणिया न हबो बोपा मा एटा आज्ञा ए बो मो पई तयारी हेछि आज्ञा फुटी फुटा जो बोपा ए जटा आज्ञा बाहर एते दिन पर तोर खोली गला रे मोर खोली गला काई तो मते खोलला खोलला लागु तू केमिति जानिबो मो सिना जानु छी मो जानु छी मो विद्या रे विद्या भाषा खराब करंतु नहीं ये पटे मो टेंशन चाओ खोली गला आ टेंशन करछन तो भाग्यटा खोली गला केमिति हां केमिति ए पटे ओना से पटे लुआबे ए पटे आहा हा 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 छन छनिया भाजी साग आउ ए गाई कहार भविष्य रे हेबो तोर बिना बाछुरी गाई हला बाछुरी अछि कि नहीं केमिति जानिबी मु हा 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 ता पाक स्थली को देखले जना पड़ी हां तू निजे देखिबु पाक स्थली रे अरे छोड़ आज्ञा यार सहित आज नाचिबु यारी सहित मु डीएस करबी ता कान धरे हाथ देई की ता कंदारे हाथ कंदारे नएबे कान धरे याकू कंदा अछि कि कांदो अछि मो विद्या मु जानि परबे ए छोट की छई छईली राधा ओट ओट कहउछबे उठिबो कोठी आज्ञा चिकन टिके ठेसी दैछि उठिबो कोठी ओट उठिबुरा देखिबु उठे तो ए जट सहित नाचिबु মই নাই নাচি তুই কথা নাই মানে तोर बुहा जे मानबा तुई काना नहीं मानु मोर बाप भी নাই মানে মুই भी নাই মানে देख उड़े देमी हां एका बेला नाचिबुरा नहीं बे মুই নাই নাচে নাচিমি গু इश एमिति देख न लो मते नाचो मारू
তোকে নাই দেখবার গো তোর ছোটা গোড়কে দেখুছে হ্যাঁ তু আগ গোড় বাটর পছন্দ করছু আহারে যা হো এতে দিন পরে খোঁজা খোঁজি কলা পরে ঘুমেরে গোটে বুড়ি শুড়ি গোটে আডজস্ট করি বলে ভাবুଥିଲି বুড়ি শুড়ি গোটে পটে পাইলি নাই দেখুনাহান্তি সকালু সকালু গোটে ছন ছনিয়া ভাজি শাগ পাইগলি ছোটা লোককে বুড়ি বি নাই মিলি গো ହେଲେ ତୁ ତ ମିଳିଗଲୁ ନା ଆହାରେ ଆରେ ଆଜି ମତେ ମିଳିଗଲା ମୋ ମନ ମୟୁରୀ ଧରି କରି ଏବେ ଦେବି ପେଣ୍ଟ ସାଟ ଚିରି ବହୁ ଦିନୁ ଖୋଜି ଖୋଜି ପାଇଲି ତୁମକୁ ଆଜି ତୁମେ ମୋର ଗୁଡ଼ା ଫୋଏରି ନା ନା ତୁମେ ମୋର ମନ ମୋଏରି এ ছোটা শোন গো তোকে হাপর মারুছি কাই গো ଆଜ୍ଞା ସେଟା କ'ଣ କହିଲା ତା ଭାଷା କି ଭାଷାରେ କଥା ହେଉଛି ମୁଁ ବି ବୁଝି ମୁଁ ବି ଜାଣିପାରୁନାହିଁ শোন গো এতকি কহ কি নাই হগো গোটি গোড় ভাঙিছি না ମୋ ସଙ୍ଗେ ନାଚୁ ବୋଲି ଆର ଗୋଟି ଗୋଟି ବି ଛାଡ଼ ଖାଇଯିବା ଆଜ୍ଞା ଗୋଡ଼ ଛାର ଖାଇବ କହିଲା ଇଏ ହଁ ଏଇ ସେ ଗୋଡ଼ ସହିତ ସମ୍ପର୍କ କ'ଣ ସିଏ ଜାଣିଥବ ସେ ଖେଳଟା ତ ଦେଖେଇ ଦେ ଅନେଇଲେ ମୁଁ ସ୍ତ୍ରୀ ଖୋଜି ଖୋଜି ଅନ୍ତ ସନ୍ତ ଦେଖୁନା ସକାଳୁ ଗୋଟେ ଫ୍ରେଶ୍ କ୍ୟାଣ୍ଡିଡେଟ୍ ପାଇଯାଇଛି ତେଣୁକରି ଭଲ କରି ଟିକେ ଟିକେ ଜମେକି ଟିକେ ବାଟେଇବ ଯେମିତିକି ୟା ସହିତ ମୁଁ ଟିକେ ଯେମିତିକି ତୁମେ ତ ବୁଝିପାରୁଛ ଆଉ ବାଟାও ଦେଖୁଛ କ'ଣ ଶୁଣା ଅନ୍ତ ସନ୍ତ आज्ञा आज्ञा रक्षा कर आज्ञा ये कहूला आज्ञा बिना बाछुरी गाई कहूला आज्ञा एटा गाई नुआ महिषी दरकार नहीं भली आज्ञा ए भलिया एंड्रा चंडी माइकिना दरकार नहीं बोपा माँ ए सबुका अरे आस ना ए पुआटा को कौन ना बोनी अरे आस अरे पाखक आस भय करुला कौन ना हाँ? चांस नहीं अरे आस छुआटा को नियो शुण गोटे सर्त रे पुआटा देवी কি শর্ত রে शोना मु तो जीवन सारा मो एक तरफा भल पाई बसिली कौन मु भूल कली ମୁଁ କଣ ତତେ ଭଲ ଭାବେ କହିବି अरे प्रेम करवाटा कौन पाप ହଁ ତୁ ପାପ अरे भल पाइबाटा कौन अपराध ହଁ ତୁ ଅପରାଧ କରିଛୁ कौन मु तोते भल पाई एते बड़ भूल कली ହଁ ତୁ ଭୁଲ କରିଛୁ अरे थरुटिए मो मन कथा चिन्ह पारिलुनी थरुटिए हेले मो मन को बुझी पारिलुनी हां नहीं ए सागर सला तू न बोले याकु मार दियंतु ए मो रही पारिबो बस याकु मार दियंतु तू बोले चाहिए सब का मोर भाई आउ तापर याकु कला षंढ मत मारते सला सब जगार तू सला मुंड अरे सेति पति को मत मारते हाँ? छाड़ दे कुछ बड़द करी देवी सला मार मत मारते मारी देवी हाँ मार तो आगो याको मारी भाई तापर तोते छाड़ी भी नहीं भाई भाई मत मारते याकु मार दियंतु मारी देवी भाई भाई मारी ए, देवी अरे
ରାତି ଦିନ ଏମିତି ବଞ୍ଚି ରହିଥିବ ଆଉ ଲୋକଙ୍କର ହସ ଖୁସିରେ ଭଗବାନ ଭରିଥିବ ଦୁଃଖର ଶ୍ରାବଣ ଆଉ ରହ ନିଜଙ୍କର ପାପର ଅନ୍ତ କରି ସାରିଲାଣି ଆରେ ଯୋଉ ପାପ ପାଇଁ ହସ୍ତ ଛାଡ଼ିଥିଲି ଆଜି ସେଇ ପାପ ପାଇଁ ପୁଣି ଥରେ ହସ୍ତ ଉଠେଇବା ବାଧ୍ୟ ହଉଛି ମରିବ ତମ ମୋ ହାତରେ ମାରିବ ବାନ୍ଧିଦେବ ମାରିଦେବେ ତମ ମାରିଦେବେ ଭାଇ बाको अरे बा ए बा अरे बा आज तो चिके काहे लग जिनकी कटा गुटी मारी देली कंदा कानुतिला आज तो चिके काहे ला ए बा अरे बा तो चिचे सब सपन नाही दिखते लगे गो हाथ जोड़ी बिन में कपाल सिंदूर माखमी त सब सपन धारा ए भौणी तमे सतरे मो सागर केते भल पाओ तमे मो सागर केते भल पाओ जे शेषरे तमे जीवन को तमे इच्छा कर देला तू सिना तोर सागर के पाइलु तू सिना तोर पो के पाइलु हेले मुई नाई पाई मोर सावर बाबू के मुई नाई पिंधी हाथ चुरे मुई नाई माँ की कपाल सिंदूर तो सब इच्छा निश्चय पूर्ण हेबलो तो सब इच्छा निश्चय पूर्ण हेबो ए सागर सम्मुख तमे कोन ए भौणी शेष इच्छा पूर्ण करबनी आज ए बाप झियो को पाइबनी मु तमको फेरी पाइछि आज ए बाप झियो को पाई मु मो पुओ को फेरी पाइछि एते सब हेला परे भी तमे कोन ए भौणी शेष इच्छा पूर्ण करबिन सागर निश्चय पूर्ण करबी सामुका हां सागर सबरे इच्छा ठीक निश्चय पूर्ण करबी सागर सागर तारे नियम हातर संख्या आ नियम मथार सिंदूर आ पिंधे दियो से भौणी को आ ता शेष पूर्ण कर दियो सागर पूर्ण कर दियो ऐसा बड़े मु तते को समय कथा देती मुझे मन श्रावणे हेले हेले मु ठीक बुझी पारछि श्रावणे तू मते किते भल पाउथिलु बोले ए श्रावणे तू मते क्षमा कर दबो श्रावणे तू मते क्षमा कर दबो ए श्रावणे तू चाहतो ना मत संख्या मत सिंदूर पिंधिब बोली ऐसा बड़े तो इच्छा ठीक बोली इच्छा पूर्ण करी श्रावणे तो इच्छा ठीक बोली इच्छा पूर्ण करी ऐसा मुका सागर सारे गाला मिठी मिठी का कंठे बाघर सारे गाला ताते संख्या सम्मुख खेल जे ना तमारा ना मारा श्रावणी तुम थे सिंदूरा नहीं चोरी पिंधालो श्रावणी कपाले सिंदूर दिलो श्रावणी छिड़ी गला ए बा तुझी सपन पूरा कर हाथी तुझी चूड़ी पिनला कपाले तुझी सिंदूर माखला
तो जीजू तर पाके पाको ए बा तो जतन रखबो गो बा बागो न तमे मोर नमो तो ସେମିତି କୋଣି ସବର ବାବା ସେମିତି କୋଣି ସବର ବାବା ଆଜି ଶ୍ରାବଣୀ ସେ ଆମମାନଙ୍କୁ ଛାଡ଼ିକି ଚାଲି ଯାଇଛି ହେଲେ ସାମୁକା କ'ଣ ଆପଣଙ୍କ ଝିଅ ନୁହଁ ବାବା ଆଜି ଦିନଠାରୁ ଆପଣ ଏ ସାମୁକାର ଆଖିରେ ଶ୍ରାବଣୀକୁ ଦେଖିବେ ଆଜି ଦିନଠାରୁ ଆପଣଙ୍କ ଭଲ ମନ୍ଦ ମୁଁ ବୁଝିବି ଆପଣଙ୍କ ସେବା ଯତ୍ନ ମୁଁ କରିବି ବାବା ଆପଣଙ୍କ ସୁଖ ଦୁଃଖର ସାଥୀ ମୁଁ ହେବି ବାବା ଆପଣଙ୍କ ସୁଖ ଦୁଃଖର ସାଥୀ ମୁଁ ହେବି ବାବା আমার খুশির ফাগুন নাই আর পাগল বলে আইলা দুঃখ বাবা সবর বাবা এইটা বোধ শ্রাবণীর বিধির বিধান ଥିଲା ସେଇଥିପାଇଁ ଶ୍ରାବଣୀ ଆମକୁ ଆଜି ଅଧା ବାଟରେ ଛାଡ଼ିକି ଚାଲିଗଲା ବାବା ବିଧିର ବିଧାନକୁ ତ କେହି ବି ଟାଣି ପାରିବେନି ସେଇଥିପାଇଁ ଆପଣଙ୍କ ଛାତିକୁ ପଥର କରିକି ସବୁ କିଛି ସହିବାକୁ ହବ ବାବା ଆପଣଙ୍କ ଛାତିକୁ ପଥର କରିକି ସବୁ କିଛି ସହିବାକୁ ହବ ବାବା ମୋର ଛାତି କଲଜା ଆଜି ସେମିତି କୁହନି ସବର ବାବା ସବର ବାବା ସବର ବାବା ସବର ବାବା न तमे मोर नमो तो मोर न तमे मोर बाबा আজি ମୋ ପାଇଁ ବୋଲି এই ବାପ ଝିଅଙ୍କ ହସ ଖୁସି ଅପଗୁଣ ନସାରିବା ପୂର୍ବରୁ ଚାଲି ଆସିଲା ସେଇ ଦୁଃଖର ଶ୍ରାବଣ ହେଲେ ବାବା ଏଇ ଶେଷ ସମୟରେ କ'ଣ ଆମେ ତାଙ୍କ ଶବ ସତ୍କାର ଟିକେ କରିବାନି ବାବା ନିଶ୍ଚୟ କରିବା ବାବା କାହିଁକି ନୁହଁ ଆମ ପାଇଁ ବାପ ଝିଅ ଜୀବନ୍ତ ଛନ୍ତି ଅଥଚ ଶବ ସତ୍କାର ନିଶ୍ଚୟ କରିବା ବାବା ଚାଲ ବାବା ସମୟ ଅନେକ ହେଲା ବାପ ଝିଅର ଶବ ସତ୍କାର କରିଦେବା ଚାଲ ବାବା ଚାଲ ଠିକ ଅଛି ବାବା आज लगाइबे रास्ता मोर तमे जीव तम बाटे मु जीवी मो बाटे पहुँचीबा ठिकाना अलगा मोर तमे ना मो भाग्य मो नाही तम भाग्य आज लगा रास्ता मोर न तमे मोर नमो तो मोर न तमे मोर नमो तो प्रिय दर्शक बंधु मंच नाटक सरी फगुण आसला श्रावण माँ भंडार घराणी जन्नी कमिटी समस्त भौणी माने तथा समस्त झिया माने नाटक समस्त कलाकार को अत्यंत प्रीत होई 500 कोटी भारत मुद्रा अर्पण करछन ताको हमरे प्रथम नाटक पाखरो विशेष धन्यवाद ज्ञापन करछु धन्यवाद बाबा सागर बाबा भाषा बुका बाबा अनेक दिन हेला मा गोटे कथा तुमको कहनी बाबा हेला आज निश्चय कहबी जानिछ मा प्रकृति रे मो जंगल दसी नुहेला मा माने
ମାନେ ମୁଁ ହେଉଛି କାଶୀରାଜ୍ୟର ଯୁବରାଜ ମାନେ କାଶୀରାଜ୍ୟ ରାଜା ମର୍କତ କେଶରୀଙ୍କର ସାନ ଭାଇ ଯଜାତ କେଶରୀ ମୋ ସାନ ତ ବାପା ସାନ ବାପା ହେଲା ମା ତ ସାନ ବାପା ହେଲେ ବାପା ଆଉ ସାଗର କି ଜାଣିଛୁ ମା ସାଗର ପ୍ରକୃତରେ ମୋ ପୁଅ ନୁହେଁଲା ମା ସାଗର ହେଉଛି ପ୍ରକୃତରେ ଆମ ମନ୍ତ୍ରୀ ଆଦିତ୍ୟ ନାରାୟଣଙ୍କ ପୁଅ ହଁ ତାକୁ ମୁଁ ଛୋଟବେଳେ ବଳି ପୋଷି ମଣିଷ କରିଛି ତାକୁ ମୁଁ ବାପାର ଅଧିକାର ତାକୁ ଦେଇଛି ମୁଁ ବାବା ଥାଇ ବାବା ତୁ ଆପଣ କ'ଣ କହୁଛନ୍ତି ବାବା ଥାଇ ବାବା ତୁ ମୋ ପୁଅରେ ତୁ ମୋ ପୁଅ ବାବା ତୁ ଦୁଃଖ କରିବୁନି ବାବା ତୁ ଆପଣ ମିଛ କହୁଛନ୍ତି ନା ଥାଇ ବାବା ଆପଣ ମିଛ କହୁଛନ୍ତି ମୋ ପୁଅ ବାବା ତୁ ମୋ ପୁଅ ବାବା ତୁ ମୋ ପୁଅରେ ଆଉ ଜାଣିଛୁ ମା ବାପା ଜଙ୍ଗଲରେ ତୋ ବାପା ସହିତ ମୋର ସାକ୍ଷାତ ହେଇଥିଲା ଆଉ ସେଇଦିନଠୁ କାଶୀରାଜ୍ୟ ମୋତେ ଅର୍ପଣ କରି ଚାଲିଗଲେ ବାନପ୍ରସ୍ଥ ତେଣୁ ଭାବୁଛି ଫେରିଯିବା ଆମେ କାଶୀରାଜ୍ୟକୁ ଆଉ କାଶୀରାଜ୍ୟରେ ସାଗର ହେବ ରାଜା ଆଉ ତୁ ହେବୁ ମା ପାଟନାରୀ ଯାହା ଆପଣଙ୍କ ଇଚ୍ଛା ବାପା ତେବେ ମା ଆମ ଜୀବନରେ ସେଇ ହସ ଖୁସିର ଫଗୁଣରେ ଆସିଥିଲା ଦୁଃଖର ଶ୍ରାବଣ ତାକୁ ଆମେ ଗୋଟାଏ ଖରାପ ସାପଟା ବୋଲି ଭୁଲିଯିବା ଆଉ ଫେରିଯିବା ଆମେ କାଶୀରାଜ୍ୟକୁ ହଁ ବାବା ଆଉ କାଶୀରାଜ୍ୟରେ ପୁଣି ଥରେ ଫେରି ପାଇବା ଆମେ ସମସ୍ତେ ସେଇ ଖୁସିର ଫଗୁଣ বেড়ে বেড়ে জীবন বদলায় মোড় অগুণর অগণরে পশে যায় ছড় বেড়ে বেড়ে জীবন বদলায় মোড় অগুণর অগণরে পশে যায় ছড় অজব দুনিয়া অজব দুনিয়া বাজার লোহার চালে বেপার অজব দুনিয়া বাজার লোহার চালে বেপার তই মজা লগায়ে বুঝি হুয়েনি আখি কান্দুছি লোহা সরণি ভাগ্য মারুছি দেহ মরুনি আখি কান্দুছি লোহ সরণি ভাগ্য মারুছি দেহ মরুনি जटापत्र और श्रावणी भूमिका अवतरित हुई धीरज गहीर और नीरज गहीर दुई भाई मिसी 40 कोटी भारत मुद्रा अर्पण करछन ताको हमरे प्रतापपुर नाटक सेंटर पर विशेष धन्यवाद ज्ञापन करछु जन्य से पूजा कमिटीर समस्त भौणी मान तथा समस्त ग्रामवासी मान हमरे प्रतापपुर नाटक सेंटर पर धन्यवाद ज्ञापन करे आज कार्यक्रम समाप्त करू फेर थरा आपन समस्त के नमस्कार धन्यवाद।